राम भजन ता कोड्या भला, जारी टप टप चूवे चाम। कंचन देह किस काम की, भजे नहीं मुख से राम। अरे हंसा सुंदर काया रो, ए मत करजे अभिमान रे हंसा सुंदर। हंसा सुंदर काया रो मत करजे अभिमान, एक दिन तुझको जाना रे मालिक रे घर बार। आखिर एक दिन जाणू रे तने साहिब के घर बार। हाँ। हेलो भाई। गर्भवास में दुख पायो जद हरि सूं करी पुकार रे। गर्भवास में, गर्भवास में दुख पायो जद हरि सूं करी पुकार। अरे पल भर बिसरूं नाई रे बोल वचन करतार। पल भर बिसरूं नाई रे बोल वचन करतार। हंसा सुंदर काया रो मत करजे अभिमान रे, हंसा सुंदर। अरे काया रो मत करजे अभिमान, एक दिन तुझको जाना रे मालिक रे घर बार। आखिर एक दिन जानो पड़सी साहिब के घर बार। आकर के संसार में एक भुवन भजियो राम जी, आकर के संसार में एक भुवन भजियो राम। तीर्थ व्रत नहीं कीनो रे तू कियो न सुब्रत काम। अरे तीर्थ व्रत नहीं कीनो रे कियो न सुब्रत काम रे हंसा सुंदर। हंसा सुंदर काया रो मत करजे अभिमान, एक दिन तुझको जाना रे भाई मालिक रे घर बार। आखिर एक दिन जानो पड़सी साहिब के घर बार। कुटुंब कबीलो देखने तू गर्व करे मन माय रे, कुटुंब कबीलो। अरे देखने तू गर्व करे मन माय, अंत समय अकेलो जासी कोई न आवे काम। अंत समय अकेलो जासी कोई न आवे। हाँ, जा सुंदर काया रो, ए मत करजे अभिमान रे, अच्छा सुंदर। अरे काया रो मत करजे अभिमान, एक दिन तुझको जाना रे मालिक रे घर बार। आखिर एक दिन जानो रे तने साहिब के घर बार। राम नाम की बान गांठड़ी, ए कर ले भव में नाम जी, राम नाम की। अरे बान गांठड़ी कर ले भव में नाम। अरे वेद सुरतिया केत है आसी थारे काम। वेद सुरतिया केत है आसी थारे काम। हंसला रे हंसला, हंसला सुंदर काया रो, ए मत करजे अभिमान। एक दिन तुझको जाना रे मालिक रे घर बार, आखिर एक दिन जानो रे तन साहिब के घर बार। बोलो गंगा महारानी की जय हो। अरे हंसा सुंदर काया रो मत करजे अभिमान, एक दिन तुझको जाना रे पाछा मालिक के दरबार। संत महात्मा केवे के भाई जटूं ओ जीव आयो है, एक दिन पाछो बठे चल्यो जाए। गर्भवास में दुख पायो जद हरि सूं करी पुकार, अरे पल भर बिसरूं नाई ए है कोल वचन करतार। ए भगवान, आप मने संसार में भेज दियो तो मैं आपको नाव एक पलक ही भूलूं कोनी के। और ज्यों ही संसार की हवा लागे, बे भगवान का करोड़ा कोल है जका वाई, वाई, वाई। क्योंकि वो दुख को निवारण हो जावे ना, जर बी नाव ने वो भूल जावे। आकर के संसार में कबू नहीं भजियो राम, अरे तीर्थ व्रत नहीं कियो रे तू कियो नी सुब्रत काम। कोई तीर्थ यात्रा करी नी, कोई भगवान को नाम लियो नी, कोई अतिथि की सेवा करी नी, घरे आयोड़ा हूँ कोई हूँ राजी बोलियो नी, तो केवे भाई ओ मनुष्य जन्म है जिको क्यों बिरथा गमावे। कुटुंब कबीलो देखने गर्व करे मन माय, अंत समय अकेलो जासी थारे कोई नहीं आवे काम। ई परिवार ने देख अभिमान करे के मारे तो मोटो परिवार है, मार कनो तो धन माया है। महात्मा केवे के भाई जीव तो इस संसार में अकेलो आयो है और अकेलो ही पाछो चल्यो जाए। ई वास्ते भगवान ने भूल मती के। पण काई है, कई प्रकार का मद है, अभिमान है, बे आ जाया करे। कोई ने माया को अभिमान है, कोई ने परिवार को मद है, कोई ने बल को अभिमान है, कोई ने आपके रूप को अभिमान है। और अभिमान दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। अरे तुलसी दया ने छोड़िए, जब लग घट में प्राण। ई 84 में ले जावाळो है जको सबूं मोटो ओ अभिमान ही है। अभिमान जका करियो नी, बाको भगवान अभिमान चालबा दियो भी कोनी। केवे एक समय री बात, द्रौपदी पांडवां ने कियो, रे पांडवां, ओ पाणी के मांय एक कमल को फूल है, और थे पांडु अगर ल्यार कोई मने दे द्यो नी, तो मैं है जको भगवान के चढ़ाऊं और म्हारी भक्ति है जकी सफल हो जावेगी। अब वो काम पांडवां के चार के तो बस को हो कोनी, भींवजी कठे ही बारे गियोड़ा, क्योंकि भींवजी में जरूरत ज्यादा ताकत ही। जर बे कांई करता, पोळा कोनी रहता, बे आपके कांकड़ के मांय जाता, डूंगरां भाखरां ने थाला देबो करता, अटीला पेड़ उखाड़ अन लगाबो करता, अन उपाड़ अन लगाबो करता, बां कांई बळ ज्यादा हो। घरे आया जर बे पांडु मोळा मोळा बैठा, भींवजी कियो रे भाइयां मोळा कलडा आज, कांई हुयो थांके? जर बा द्रौपदी कियो मोळा तो अन म्हारे कने आओ, मैं बताऊं थाने। कियो तू कांई करियो आके? कियो करियो कीं कोनी, ने एक छोटो काम बुलायो, आऊं तो वे कोनी। थे कर दियो कांई के? कियो काम बता। जद आ द्रौपदी बोली के भींवजी, ओ पाणी के मांय कमल को फूल है, थे मने ल्यार दे दियो। भींवजी कियो, अतो कीं काम है? तू तो ओ पाणी वाळो फूल मांगे, मैं फूल लियूं थारा बडेरां का, फूल ही चाहिए है। अब भींवजी आपके कांई हो, पवन का बेग ऊं गिया, बी फूल ने लेर पाछा बीर हुआ, जरे बांके मन में एकदम अभिमान आयगो कि अगर आज पांडवों में मैं नी हूतो नी, ओ फूल कोई ल्याबाळो कोनी हो, और ई द्रौपदी की भक्ति है जकी कदे सफल कोनी होती। तो भगवान बे तो घट घट का जाणीकार है। बालाजी महाराज मन में विचार करियो, रे भियां के अभिमान आयगो और इको अभिमान मेटा जरूर है। बालाजी महाराज एक बूढ़ा बांदरा को रूप धारण कर और वो भींवजी के आबा जाबाळो गेलो हो, बी गेला में 200 फुट आंतरे बैठ कर बी पूंछड़ा ने गेला के मांय लांबो कर दियो। ए भींवजी आया, मन में विचार करियो, पूंछड़ा ने देख्यो और के तो रातों रात टोल टैक्स कुण खड़ो करियो, जातो तो कीं कोनी हो अठे। ओ है कांई हो? बी पूंछड़े पूंछड़े गिया, आगे बालाजी महाराज बैठा। भींव पूछ्यो, कुण रे? बालाजी महाराज कियो, भाई मैं तो बांदरो हूँ। कियो, बांदरो है जको चोखो, पण थारी पूंछड़ी डोडी कर कठे गेला में ताणी है इने। बालाजी महाराज कियो, रे भाई मैं तो बूढ़ो हूँ, म्हारूं आ पूंछड़ी उठे कोनी, तू यां कर थोड़ी आंतरे कर डोडो कर निकल जा। जरे भींवजी कियो, रे बांदरा, मैं थारी पूंछड़ी ने आंतरे करूं तो थारो पतो ही कोनी लागे बार, क्योंकि बाने अभिमान हो पछे ताकत को। बालाजी महाराज कियो, भाई थारे जचे जियां कर के। अब केवे भींवजी बालाजी वाली पूंछड़ी ने उठाबा लाग्या तो वो पूंछड़ी बठूं बाळ भर ई हली कोनी। भींवजी मन में विचार करियो रे, ओ मामलो कांई है? तो जका आदमी में ताकत वेर भी कोई काम नी हुवे, जर वो रीस कर पर ताकत बत्ती करिया करे। भींवजी कियो रे बांदरा, अबके दोन्यूं हाथ लगाऊं मैं पूंछड़ी के? कियो थारे जचे जता लगा ले भाई। दोन्यूं हाथ घाल रखे बे भींवजी बठे गोडा गोडा ऊंधा खाडा घाल दिया, बाकी बा पूंछड़ी बठूं हली कोनी। भींवजी मन में विचार करियो, रे मामलो तो कोई और है। पूंछ हलाई हाली कोनी, भींवजी ले ली धाप। जाय बालाजी ने पूछ्यो, तू है कुण म्हारा बाप? अरे तू है कुण? है जकी मने बता तो खरी। कियो भाई मैं तो बांदरो हूं। कियो नहीं, बांदरा वाली बात तो कोनी, तू है तो कोई और ही। जद बालाजी महाराज कियो रे भियां, थारी नाई अभिमान एक दिन मने ही आयो। भींवजी मन में विचार करियो, ओ बांदरो है जको चोखो बैठो मन की बातां जाणे, इने कांई ठा के आपां अभिमान करियो। बालाजी महाराज कियो, भियां म्हारे में अभिमान कद आयो? जद लक्ष्मण जी के बाण लाग्यो, और मैं द्रोणागिरी पर्वत पर गियो सजीवनी बूटी ल्याबा ने। मारूं बा बूटी पिछणीजी कोनी, मैं कह्यो कि पूरो पर्वत ही उठा लियो। और मने ही अभिमान आयो कि अगर आज भगवान की सेना में मैं नी होतो ना, तो आ सजीवनी बूटी कुण दे जातो और लक्ष्मण जी है जका बाने मरणो पड़तो। जरा केवे भरत जी मारे बाण लगायो हो, ओ देख ले आ तक ही मारो गोडो हाल तैयार कोनी हो, खुड़ातो बेऊं के। मैं जमी पर आयो और भरत जी ने मैं कियो कि मैं भगवान को दूत हूं और लक्ष्मण जी के शक्ति बाण लाग्योड़ी है, आ सजीवनी बूटी ले जार बाने पिलावां, दिन उग्या पहली पहली जब पाछा जीवता वे के। जरे भिया, बे भरत जी मने काई कियो के बालाजी आओ, बैठो मारा बाण पर, एक पलक में ही बाहर लंका में पुगा देऊं। जरे माला घमंड को तो भिया हगळा को बठे पसीनो वेर निकळ गो। के अतो मोटो पर्वत अर मैं खुद, अर अता गोचा पर बैठा न एक पलक में ही आपां ने लंका में पुगा दिया। इको मतलब आपां तो काई ठा बत्तो, काई ठा कतो ही बत्तो करामाती है वो। जको भिया अभिमान मत कर। भींव जी कियो जी, अब लारली बात क्यों केवो थे, बजे तो हो जका को बताओ तो खरी हो कुण? जद बालाजी महाराज कह रे भिया, पिता हमारा एक है, अलग अलग है माई। तू मारो छोटो बीर कहीजे, मैं थारो मोटो भाई। पिता दोन्यां का एक है, आपणा अलग अलग कोनी है, क्योंकि दोन्यों पवन का बेका हा। लेकिन आपणी माता दोय है, थारी माता है जकी कुंता है और मारी माता अंजना है। अर तू मारो छोटो भाई है। जर छोटक्या को कायदो बण्या करे, मोटोड़ा के नीचो लुळबा को। जर भींव जी बालाजी महाराज ने कियो, जर भाई साहब धोक द्यूं? जर बडोड़ा को कायदो बण्या करे कीं देबा को। जद बालाजी महाराज कियो, रे भिया मांग। बी टाइम भींव जी बालाजी महाराज ने केवे के भाई साहब, थे अत्ता ही मार पर खुश होगा, जर इयां करो, थांली पूंछड़ी मूं सोखाण पुटको टुकड़ो दे दियो काट। यूं काई करी रे भिया? कियो भाई माला मास्या भाई है ने केरुड़ा। बाकी बेटा की हगळा की पोट बांध भैरा में टेकूं। बालाजी महाराज कियो रे भिया थार में अति बीत गी, तू औरों ही बेटी का बाप अभिमान करे। तो अभिमान तो बेन का कोई कोन चाल्यो, तो आपनो अभिमान कियां चाले? पण आपने काई है, ई बात को अज्ञान है। फलाणो ब्यान को है, वो तो निठ गो और खुद के मांय आपां खुद की कमी कोन देखां के आपां में काई कमी है। ए देखां कई कई बजे रात ने 12-1 बजे दो-तीन गायां ने घाल पिकअप के मायने आपके 100-50 किलोमीटर आगे छोड़्या ही ले जा। सुबह ही पाछो आई घरे नाई धोई, चोखा नुवा धोती चोळा पेर लिए, बाजार में मोटी मोटी बातां करी जी, हाले लोग निठगा। गायां ने छोड़े के। अरे तू तो रात 12 बजे ही निठगो हो। क्यों वो देखे आपाली बात की कोई ने ठा तो नहीं है आने। जबकि वो निठगो रा नहीं। पण वो भी खुद आली ने लकोवो चावे। जद महात्मा कह रे भाई, कुटुंब कबीलो देख ने गर्व करे मन माई, अरे अंत समय अकेलो जासी थारे कोई नहीं आवे काम, ए कोई काम में कोन आवेला। तो करणो काई है कि राम नाम की बांध गांठड़ी, कर ले भव में नाम। अरे वेद सुरतिया कहत है आई आसी थारे काम। जको भगवान को नाम ले अच्छा बुरा कर्म करी, बे ही थारे हाथ चाली और कीं को चाले। एक भजन छोटो और गा दूं।